Assalamu alaikum, dear students. We have read almost 4 paragraphs of our first unit. Now we are going to study next 2 paragraphs from unit 1, Hazrat Muhammad and embodiment of justice. I hope that you would have learned previous 4 paragraphs along with 4 question answers. You all know that they are really very necessary in terms of your final examination. So do not make your work pending. Do not leave it on pending work. Start learning from the minutes which you are being given. Keeping in view our previous 4 paragraphs, we will start 5th paragraph, and that is the Rasul was so well known. I move the cursor over the line. The Rasul was so well known. आका करीम अलैहिस्सलाम माने जाते थे. वैसे इसका मतलब होता है जाना जाना. ठीक है, मैं यहाँ पर थोड़ा अदब का तर्जुमा करूंगा. माने जाते थे फॉर हिज जस्टिस, अपने इंसाफ की वजह से. दैट इवन, हत्ता के, द ज्यूज, यहूदी, हत्ता के जो यहूदी थे, हु वर हिज बिटर एनिमीज, जो कि आपके शदीद दुश्मन थे. बिटर, शदीद वाले. ब्रॉड देयर सूट्स, अपने मुकदमात लेकर आते. टू हिम, आपके पास. एंड ही डिसाइडेड केसेस, और आप फैसला फरमाते उन मुकदमात का. इन अकॉर्डिंग्स विद, के मुताबिक. द ज्यूइश लॉ, यहूदी कानून के. रसूल करीम अलैहिस्सलाम इंसाफ की वजह से बहुत माने जाते थे. हत्ता के यहूदी जो आपके शदीद दुश्मन थे, वो अपने मुकदमात का फैसला करवाने आपके पास आते और आप यहूदी लॉ के मुताबिक, यहूदी कानून के मुताबिक उसका फैसला ता फरमाते. ही वेरी स्ट्रिक्टली, आपने बड़ी सख्ती से. फॉलोड, अमल फरमाया. द कमांडमेंट ऑफ अल्लाह, अल्लाह ताला के अहकाम पर. आपने अल्लाह के अहकाम पर बड़ी सख्ती से अमल पैरा हुए, अमल फरमाया. इफ दे कम टू यू, अगर वो आपके पास आए. आइदर जज बिटवीन देम, या तो उनके दरमियान फैसला फरमा दें. और डिक्लाइन, इनकार फरमा दें. टू इंटरफेयर, मुदाखलत से. इफ यू डिक्लाइन, अगर आप इनकार फरमाते हैं. दे कैन नॉट हर्ट यू इन द लीस्ट, वो आपको हरगिज नुकसान नहीं पहुंचा सकेंगे. लीस्ट का मतलब होता है कम से कम, मुराद यहाँ पर हरगिज. वो आपको हरगिज कोई नुकसान नहीं पहुंचा सकेंगे. इफ यू जज, अगर आप फैसला फरमाएं. जज इन इक्विटी बिटवीन देम, दोनों के दरमियान मसावात के साथ फैसला फरमाएं. फॉर गॉड लव्स, क्योंकि अल्लाह मोहब्बत फरमाता है दोज, उनसे, हु जज इन इक्विटी, जो मसावात के साथ फैसला फरमाते हैं. क्योंकि अल्लाह उन लोगों से मोहब्बत फरमाता है जो मसावात के साथ फैसला फरमाते हैं. And my dear students, my beloved sons, here is our next 6th paragraph, which we are going to translate from English to Urdu. Justice demands, justice मुतालबा करता है. That it should be upheld, इसे कायम रखा जाए. In all circumstances, तमाम हालात में. Justice, इंसाफ, ये मुतालबा करता है कि इसे तमाम हालात में कायम रखा जाए. इवन इफ, हत्ता के अगर. इट गोज अगेंस्ट वंस ओन सेल्फ, अगर ये किसी के अपने खिलाफ जाए. और वंस फैमिली और रिलेशंस, किसी के खानदान या रिश्तेदारों के खिलाफ जाए. ऑल ऑफ हिज लाइफ, आपकी सारी हयात मुबारका, अपनी सारी हयात मुबारका में. हजरत मोहम्मद अलैहिस्सलाम जज्ड, फैसला फरमाया. अदर पीपल्स अफेयर्स, दूसरे लोगों के मामलात में. विद जस्टिस, इंसाफ के साथ. एंड टोल्ड हिज कंपेनियन, और अपने सहाबा को बताया. टू बी जस्ट, इंसाफ पसंद रहने के बारे. अपनी सारी हयात मुबारका नबी करीम अलैहिस्सलाम ने
لوگوں کے معاملات کا انتہائی انصاف کے ساتھ فیصلہ فرمایا اور اپنے صحابیوں کو بھی اعتدال پسند منصف بننے کا حکم فرمایا. It is reported by حضرت علی سے روایت بیان کی جاتی ہے that Allah's Rasul said to him کہ رسول خدا نے آپ سے فرمایا when two men جب دو آدمی come to you آپ کے پاس آئیں for judgment فیصلے کے لیے. رسول خدا نے جناب مولا علی سے فرمایا کہ جب دو لوگ آپ کے پاس فیصلے کے لیے آئیں never decide in favor of one کسی ایک کے حق میں فیصلہ مت سنائیں without hearing بنا سنے the arguments رائے بات of the other دوسرے کی. نبی پاک علیہ الصلوۃ والسلام نے فرمایا کہ ایک کی بات دوسرے کی بات سنے بغیر ایک کے حق میں فیصلہ مت فرمائیں. It is then most likely یہ اسی وجہ سے ہے کہ یا اس کے زیادہ امکانات ہیں کہ you will know the truth آپ کو سچ کا پتہ چل جائے گا. حضرت معاویہ reported Allah's Rasul as saying جناب معاویہ نے رسول خدا علیہ الصلوۃ والسلام کو فرماتے ہوئے سنا یا جناب معاویہ رسول خدا علیہ الصلوۃ والسلام کی روایت بیان کرتے ہیں any ruler کوئی حکمران who closes his door جو اپنا دروازہ بند کرتا ہے on the poor غریب پر the needy ضرورت مند پر and the destitute اور محتاجوں پر God closes his door خدا اپنا دروازہ بند کر لیتا ہے on him اس کے لیے when he becomes needy and destitute جب وہ ضرورت مند یا محتاج ہوتا ہے. Got it guys? I hope so کہ آپ کو ان دو پیراگرافس کی آسانی سے سمجھ آ گئی ہوگی. ٹھیک ہے تو اب ہے جی ہمارا کمپریہنشن مطلب نیکسٹ کویشچن. ویسے تو اس کے ٹوٹل 6 کویشچن ہیں تو آج میں نے اس کے ساتھ ایک ہی کویشچن ایڈ کیا. ٹھیک ہے اٹ مینس کہ you have to learn this question along with 2 paragraphs. تو 5واں کویشچن ہے جی what made non-Muslims bring their suits to the Rasul. تو کیا وجہ تھی کہ جو غیر مسلم تھے اپنے مقدمات رسول خدا علیہ الصلوۃ والسلام کے پاس لاتے تھے. the equity and justice of the Rasul made non-Muslims bring their cases to him for solution. مطلب یہ آپ کا انصاف ہی تھا جس کی وجہ سے جو غیر مسلم تھے اپنے مقدمات آپ کے پاس لاتے. He also decided cases in accordance with the laws of the non-Muslims اور آپ ان غیر مسلموں کے قانون کے مطابق فیصلہ فرمایا کرتے. اس کا سمپلی یہ مطلب ہے کہ رسول خدا ان کے قوانین بھی جانتے تھے. خوش رہیں جی, سلامت رہیں, آباد رہیں. السلام علیکم.